तो संगवारी हो, अभी हमन अंदर जात, एला का बोलथे कमेंट में बताहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के हमारा नया ब्लॉग में। तो आज हमन आए हन स्वदेशी मेला बिलासपुर। ते देख सकत है पीछे झूलना वाला झूलत है चकरी ह। ते अभी मैं गाड़ी के पार्किंग स्थल में खड़े हूँ, आगे आप मन ला वीडियो में दिखाहूँ मेला कैसे होथे स्वदेशी मेला बिलासपुर। तो वीडियो में बने रहा संगवारी हो। देख सकत है संगवारी हो, ये मेला के पार्किंग स्थल है। ये सामने गेट बने हवय, वहाँ से गाड़ी मन यहाँ पार्किंग होवत है। अउ यहाँ पास ये रोड स्केटिंग भी चलत है, लइका मन के ट्रेनिंग चलत है। अउ आगे ओती बर मेला के अंदर में जाबो। ये देख सकत है झूला झूलत है, कितना बड़े विशालकाय झूला बने हवय मेला में। तो चला चलते हैं अंदर मेला के, वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, देख सकत है ये आगे यहाँ पास एंट्री होथे मेला के, अउ यहाँ पास से अंदर जाबो, देखबो मेला के अंदर में का का हवय। ऐसे बाहर से देखे में तो बहुत अच्छा दिखत है। देख सकत है अंदर में स्टेज भी बने हवय, प्रोग्राम वोग्राम भी होय, एती बर भी स्टेज बने है। तो संगवारी हो, अभी हमन अंदर जात हन, अंदर जाके देखत हन का है मेला में, का कुछ खास हवय। तो झूलना तो बहुत अच्छा दिखत है। तो देख सकत है झूला कितना बड़े बने है। और ये रक्तदान महादान विश्व हिंदू परिषद, यहाँ रक्तदान भी होवत है लगत है। और ये कार्यालय है एकर स्वदेशी मेला के। और देखते हैं का का है वह। तो ये देख सकत है संगवारी हो, तो ये देख सकत है संगवारी हो, यहाँ एला का बोलथे कमेंट में बताहा। ये सब चीज के मूर्ति है, कितना मस्त मस्त हाथी है। और ये सब, और आगे चल के देखते हैं का का है। ये पूरा कुर्सी उर्सी लगे है, ये पूरा ग्लास के आइटम है यहाँ पर, इतना मस्त। ये देख सकत हा पूरा कम्बल उम्बल हवय, पूरा बड़े बड़े कम्बल है। और ये लकड़ी के बनाए हुए शिल्प देख सकत हा। ये पूरा लकड़ी की ये सोफा है। और ये देख सकत हा, ये मस्त मस्त है, घर में लगाए के शायद। इसको घर में लगाते हैं क्या, घर वर के उसमें? हाँ, किला में। किला में? हाँ, फोन वोन सब लटका सकते हो। हाँ। नहीं यार। ये देख सकत हा, एक कुर्सी है सोए के, कितना मस्त मस्त है। ये मेला ना बहुत बड़े है, पूरा विशालकाय जगह में बने हवय। और ये झूलना के हमन तीर में आ गए हन। और ये पूरा मूर्ति उर्ति एती बर बहुत सारा मूर्ति रखाए हुए है, सब तरफ ही छे। और आगे साइड भी है, उधर साड़ी सेंटर है, सब चीज। और ये खाए वाए की मिलत है, चाय सेंटर है। और यहाँ पास पॉपकॉर्न वॉपकॉर्न बेचात है। यहाँ मेला में तो बहुत महंगा होही। और एती देख सकत हा, झूलना उलना लगे हे एती बर, झूलना लगे हे। और ये हा कौन सा झूला है, समझ नहीं आते मोला तो। एती भेल वेल पूरा खाना के आइटम हे, बढ़िया मस्त मेला में। चल के देखते। देख सकत है यहाँ पूरा लकड़ी के आइटम रखाए हे सब। ये भी चलेगा, दोनों तीनों मतलब एक ही। ये देख सकत है, ये जगह लइका मन के घूमे के गाड़ी हे, त आप मन भी आ सकत हा स्वदेशी मेला मा। इहू अच्छा लइका मन के घूमे के, ये दे लइका मन एती घूमत भी हे। अउ ये खाए के जगह मस्त हे, दे आइटम हे जगह। ए भाई हे दे बुलबुला उड़ात हे। एक कुल्हड़ पिज्जा है यहाँ पास। और ये पारिवारिक बिक्री है, क्राफ्ट मेला। एकर अंदर में पूरा पारिवारिक घर के सामान है। तो जाके देखथन अंदर में का का है। ये देख सकत ह पूरा एक सामान है। जेकर करा बहुत कन पैसा होही ते मन आही सामान उमान लेना। ये पूरा गुलदस्ता है यहाँ पास, प्लास्टिक के फूल के। ए जगह पान बेचात हे, मीठा पान, जर्दा पान। एती पूरा भेल उल, गुपचुप उपचुप के आइटम एती बर। खाना पीना, मेला में खाना पीना के मस्त आइटम है। और ये दे आइसक्रीम वाइसक्रीम के भी हवय सब। देख सकत ह चाउमीन वाउमीन, चाउमीन है, ब्रेड है, मंचूरियन है। तो ऐसे होना चाहिए मेला, तगड़ा मेला है। खाना पीना के भी मस्त वो है, और कुछ भी सामान वामान भी लेना है, घर के लिए भी लेना है, तो ले सकत ह। तो पूरा खाना पीना के एरिया में आ गए हैं। ये पानी बोतल बेचात हे। एती बर मिठाई उठाई के भी आइटम है, पूरा मिठाई है एती बर। अउ एती बर अंदर जाके देखथन का का हे त। सब्जी भाजी काय, पूरा भेल वेल भी बेचात हे दे। देख सकत ह। मोजा उजा, ये पूरा सैंडल वैंडल हे, चप्पल उप्पल भी हे, सब हे। त बहुत अच्छा मेला हे, आ सकत ह आप मन। अभी चलत हे, कै तारीख तक रही मोला पता नहीं है। ये पूरा सुहाग भंडार के सामान, चूड़ी उड़ी भी हवय, शंख भी हवय, ओदे पर्स वर्स, पूरा सब चीज है। ये ट्रैक सूट भी है, कपड़ा उपड़ा भी है, सलवार, साड़ी वाड़ी, सलवार अलवार, जूती देख सकत ह। ये बच्चा मन के खिलौना भी है। अबे, कल लिया था ना, कल लिया था ना येलो कलर का। लइका। कल ही तो लिया हूँ येलो कलर का। अबे, कल लिया हूँ ना येलो कलर। ये पूरा मस्त मस्त है दे। बैनर भी हे बे। चश्मा उश्मा भी ले सकत हा आके। हेडफोन भी हे, मतलब मोबाइल के भी आइटम हे। अउ एती बर वो पूरा कान वान के भी बेचात हे। मैं बीपी नहीं बढ़ा रही हूँ, उसका सब चीजें देख सकत हा। देख सकत हा संगवारी हो, पूरा कपड़ा उपड़ा बढ़िया, खिलौना उलौना सब पूरा मेला के आइटम। तो देख सकत हा संगवारी हो, ये छोटे वाला यहाँ पर स्विमिंग पूल भी हे, जेमा लइका नाव चलात हे। अउ एती बर पूरा झूला उला बने हे। अरे बाप रे, काय झूला, ड्रैगन वाला झूला हे। ओहो, आई ट्रेन ही लगत हे ड्रैगन वाला। ये दे, ये भी चलत होही। ए देख सकत हा लइका मन ह हवा म झूला झूलत हे। ए दे ट्रेन भी हेवय ओकर बर। देख सकत हा। अउ ये दे, ये तो हर मेला म रहिथे। लइका मन मस्त कूद कूद के खेलथे। लइका मन के खेले बर यहाँ पूरा बाकायदा घूमे बर मस्त आइटम हे। अब मोला भूख लग गे, कुछ खा लेथंव मैं। ओकर बाद फिर आगे के व्लॉग म बने रहा संगवारी हो, आगे के व्लॉग ला दिखाबो। अउ आगे ओती जाए के जाबो, तो वीडियो म बने रहा। तो देख सकत हा, मैं अपन वो भेल बनवात हव, भेल वाले भैया बनात हे। ओकर बाद फिर ओती आगे जाए के कोशिश करबो। ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, देखे हो आप मन ह, अभी आप मन ला दिखाए हो सब जगह ला मेला के, अउ आगे ओती बर भी जाए के कोशिश करत हूँ अभी मैं ह। रात होवत हे, महू ला अभी लेट होथे घर जाए म, तो बने रहा वीडियो में संगवारी हो। चला चलते हैं। देख सकत हा लइका मन ह मस्त मजा लेवत हे मेला के, घूमत हे दे गाड़ी उड़ी म। अउ दो वाला ह का झूलना हे, त अभी चालू नहीं होथे, बैठ गए हे सब झन। चालू होही तो ओकरो दिखाबो आप मन ला। अरे देती बरे दे, मोला तो देख के चक्कर लगत हे, अउ मैं बैठूं तो फिर उल्टी आ जाही, ऐसे टाइप के हो हवय। ए हे, एमा नहीं जा सकन दादा। कई झन ला कतका मजा आथे। ए, झूलना अभी चालू नहीं होए हे लगत हे। देख सकत हो, चालू हो गए झूलना धीरे धीरे करके। तो एकर गेट हे, बाजा वाजा भी चलत हे। दे जगह ल देख के मोला खाए के मन होगे, का का बनत हे तो। आगे घूम के आते हैं इसी बल्ले, फिर ओकर बाद फिर अउ कुछ खाबो। वाह, क्या दिखत हे, देख सकत हो। ये सब घर के आइटम है। का भाषा में गोठियात हे बेचैया, भारी लगत। देख सकत हे कितना मस्त दिखत हे झूलना हे, देखे में अच्छा लगत हे घूमे से ज्यादा। टूट उट गे त फिर का होही आदमी को, देख के ही नेगेटिव थॉट्स आथे माइंड में। अरे ये बंदूक वाला ये दे, ए भाई भाई, चाय वाले, ए, देख सकत हा बंदूक वंदूक भी हे, निशाना लगाए वाला। घड़ी वड़ी भी बेचात हे। अरे वाह, ते दे मल पानी निकलत हे। ते शो अपन घर में रखे बर बहुत मस्त हवय। तेला ले सकत हा आके मेला में। त एती घरेलू आइटम ज्यादा हे, बाजार टाइप के। ये अलमारी अलमारी हे, सोफा वोफा, ये राजस्थानी टेस्टी अचार हमर छत्तीसगढ़ में। देख सकत हा अचार हे दे। वो देख, करौंदा के अचार बनाना कहत हे भैया। ये पूरा हार वार हे। कई सब चीज हे मेला में। घूमने नहीं दे रहा, झूलना झूलना करा दिया। ये नमकीन उमकीन भी रखाय हे ती, कान उन के पूरा। ये साड़ी, कोसा के साड़ी, चांपा छत्तीसगढ़। कोलकाता टेस्टी फेमस अचार। एक आधे पेमेंट कंपनी कहे कि तुम्हारे पास पैसे नहीं है, जो भूमि है। सब जगह एती बर वही छे। ये वाला है ना? नॉर्मल। ये हर एक माल हे 10 रुपये फिक्स रेट, कुछ भी ले सकत हे 10 रुपये में। तो ओती अउ चलते हैं, देखते हैं का का हवय। त बने रहा वीडियो में संगवारी हो। वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा। एती बर कैंप लगे हवय, सरकारी वाला लगत हे। ये लोक निर्माण विभाग हे, ये वाणिज्य एवं उद्योग विभाग, ये आदिवासी विभाग हे, देख सकत हो। ये हर्बल विभाग हे। अउ आगे देखते हैं का का हे तो। ते वाणिज्य उद्योग विभाग। ये जेल विभाग। केंद्रीय जेल बिलासपुर। ये देख सकत हे, जगह कूलर बिकत हे, कतका एक कूलर हे कि का हे, त पहली बार देखत हे। ये तो कूलर हे। एती वही नॉर्मल हे कि साड़ी उड़ी हवय, साड़ी हे, मोजा हे। ए, सीसीटीवी कैमरा बेचात हे। ये देख सकत हा, साड़ी हे। माई किचन, किचन के सामान हे यहाँ। अरे, खाए के, फोड़े के पूरा सामान हे। सलवार सूट हे। तो संगवारी हो, देख सकत हा, ये शो हे अपन घर के सामने, देख सकत हा एला। आप सभी शहरवासियों मस्त पानी निकलत हे एमा ले। सभी आगंतुकों का धुआं भी उड़त हे। बहुत बहुत अभिनंदन एवं स्वागत करती है। स्वावलंबन की ओर बढ़ता भारत। देख सकत हा कितना मस्त दिखत हे। जब जब बाजार जाएंगे, हम स्वदेशी अपनाएंगे। जय स्वदेशी, जय जय स्वदेशी। वीडियो बना। स्वदेशी मेला आयोजन समिति आप सभी शहरवासियों का बहुत बहुत अभिनंदन और स्वागत करती है। नंदा माता के इस पावन धरा पर ये देख सकत हा, बहुत ही शानदार मूर्ति हे, शेर हे, हाथी हे अउ अंदर में बहुत सारा मूर्ति हे। ये छोटे छोटे हाथी हे दे। 300। बहुत महंगा रेट हे दादा। ये कितना का भैया? 800 का जोड़ी है। स्वदेशी मेला, इसी का नाम है बाबा। तो ये देख सकत हा संगवारी हो, एती बर बुक डिपो भी हे, बुक हाउस, सभी प्रकार के बुक हे यहाँ, बुक भी आके ले सकत हा। देख सकत हा। देख सकत हा, यहाँ बस पूरा किताब उताब पूरा बेचात हे। जूस, पूरा पापड़ी वापड़ी हवय, पूरा खाए के आइटम। एती जींस उंस भी बेचात हे, कपड़ा उपड़ा भी। अउ ये देख सकत हा, ये दे स्कार्फ हे शायद, पूरा हे। ए, जींस बेचात हे, 350 में एक जींस, 1000 में तीन जींस। ये दोनों देखिए ना। लाइट जल गे। देख सकत हा, जगह स्वेटर वेटर भी बेचात हे। स्वेटर हे। ये तो हैंडमेड होना चाहिए ना। बाकी तो सब आइटम सेम सेम हे, कुछ कुछ हर जगह कुछ कुछ अलग हे, बाकी सब जगह सेम आइटम हे। ये जगह साड़ी वाड़ी बेचात हे जगह। तो संगवारी हो, देख सकत हा, यहाँ पास ये मूर्ति हे गणेश भगवान जी के, और ये नंदी महाराज हे, और ये पूरा मूर्ति हे स्टील लोहा के, देख सकत हा ये। ये शिव जी के मूर्ति हे। और एती बर भी हे वैद। ये 7500 का जोड़ा है। 7500 रुपये जोड़ा हे हाथी के। ये आप जैसे ओपन गार्डन अपना है, टेरेस गार्डन है, बहुत महंगा हे संगवारी हो, स्वदेशी मेला। ये बस देखे बस के सुकून हे, सब लेहे बर जाबे तो फिर बहुत खाने के लिए। महंगा है। त घूम डरेंव संगवारी हो मैं पूरा मेला ला। त ये देख सकत हा, ये झूलना क्या मस्त दिखत हे, एला कमेंट जरूर करिहा कि झूलना कैसे दिखत हे। और यहाँ कार वार भी बेचात हे, बाइक वाइक भी बेचात हे, ये स्टेज भी बने हे यहाँ पर। तो संगवारी हो देख सकत हे, एती बर गाड़ी उड़ी भी बेचात हे। ये रॉयल एनफील्ड के हे यहाँ पास, बुलेट के। और ये स्टेज बने हे स्वदेशी मेला के। और ये देख सकत हा, ये ऑटो हे। अभी ये वाला ऑटो बहुत चलत हे अभी। ये कार भी हे महिंद्रा के। ये चार्जिंग वाला गाड़ी भी हे यहाँ। तो पूरा हर चीज हे मेला में। मैं तो मेला ला पूरा घूम डरेंव, अब आप मन आके घूमा मेला में। अब अउ कुछ खाए के मोला मन लगत हे। त संगवारी हो, ये रहिस हमर स्वदेशी मेला के ब्लॉग। त कैसे लगिस हे जरूर बताहा एला कमेंट में। ये देख सकत हा, ये साइंस कॉलेज मैदान में मेला होत हे। आप मन पूरा परिवार के समेत आके यहाँ घूम सकत हा। ठीक है, तो वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा संगवारी हो। मिलते हैं अगला ब्लॉग में।